अगर आप भी चाहते हैं नए वीडियो एवं नए ऑडियो देखने एवं सुनने के लिए तो हमारे गोल्ड स्टूडियो चैनल को सब्सक्राइब जरूर करें एवं बेल आइकन दबाना ना भूलें। बोला बोला थामे वाली मैया की डीजे विकास सीतामढ़ी छोटे कुआर हो लेके उधारे किन के बिया मंगवले हो। अरे रंगिया चूना लगा के नमूना झिझिया बिया सजवले हो। सखी सहेली संगे जाले गावे होखेला जब सुना शाम बा। अरे आलो गोस्वामी या सूरज सने ही एकरा झिझिया के नाम बा। कनिया घुमावेले देखो बहुते जुनून से नेहवा घुमावेले सुनो बहुते जुनून से। हई पूजावा झिझिया सजवले बिया देखो ना बैलून से। हई बजली झिझिया सजवले बिया देखो ना बैलून से। रिकॉर्डिंग बाई खुशबू स्टूडियो हर सीधी।